जो भी बात विचार होला और अपन दिल साफ के रखना और उत्साहित करना। सोमन के जोहार। हमारे जितना भी इलेक्टेड रिप्रेजेंटेटिव, आगे धड़ी कर जितना जल जंगल की लड़ैया और जितना भी भूमिहीन हुई है कि जितना इफेक्टेड फैमिली और हमारा जो मुद्दा है, जल, जंगल, जमीन और आदिवासी मुद्दा के आगे लगे लगी जितना भी समर्थक आ है, सो मन के फिर से दिल से जोहार और बहुत बहुत धन्यवाद। अल्बर्ट भाई कहलाए, विबोल भाई भी कहलाए और सोब भी उठिन जाए के सुन ली। हमार जो समस्या है, सब जाइन ही कि हमारे इतना जितना भी समस्या खाली लाजी बेरना के नहीं, कहीं भी मैं चीज के कहे हो, पूरा सुंदरगढ़ और पूरा जितना भी आदिवासी भाषी बहुल जगह जितना भी है, हमार जो संपत्ति हमार जमीन के नीचे है, जितना भी खनी खदान मन है, उके लगे के लगिन विभिन्न टाइप के इमान व्यवस्था करत है। खाली आइज नहीं, लगातार विगत 15 साल से जे सरकारी प्ररोचना चलत है, उनमें शामिल जितना भी कलेक्टर से लेके नीचे तक, बीडीओ तक, तहसीलदार तक, सब कलेक्टर, आरआई, इन सब जुड़ाला है, पुलिस भी जुड़ाला है। लेकिन जे बेरा हमारे एकता मन के देखे ना और हमारे रिप्रेजेंटेशन के देखे ना और मन के जे हक के लड़े के लगिन जे एकता देखें, खाली ई ठीक नहीं, कल जे बेरा हमारे भुवनेश्वर जाइला कि कोर्ट कचहरी में भी जाइला कि दिल्ली में भी जो सुप्रीम कोर्ट के वकील मन से हमरे मन मुलाकात करेला, बहुत ऐसा कम जगह है जैसे हमारे इथे आदिवासी मन संगठित है, उसने संगठित बाकी जगह में न खाए। पूरा भारतवर्ष में अगर हमरे मान आदिवासी और दलित मान के अगर संख्या कहा 22% है और 40% हमारे उड़ीसा में है, तो का लगिन उड़ीसा के एक तो स्पेशल दर्जा भी दी है संविधान में। हमार प्रोटेक्शन लगिन, हमार जमी के नहीं लगवाए कही के जे बेरा संविधान गठन करा गया, उ बेरा भी और उकर पीछे भी बहुत सारा ऐसे रेगुलेशन लान लाए, बहुत सारा रूल कानून मन लान लाए, forest right act दिलाए, पेसा कानून दिलाए, रेगुलेशन 2 ऑफ 1956 दिलाए कि हमरे हमार जमीन के कैसे बचाव। और जे बेरा हमरे संविधान के मानिला, कानून के मानिला, हमरे मन सिर्फ सरकार के एक ही अनुरोध करीला कि हमरे मन जे बेरा संविधान के मनाती, रौरे मन भी संविधान के सम्मान करबा। का करके संविधान के सुरक्षा, संविधान के रक्षा और पालन लगी सरकार होएला, सरकार की नुमाइंदा मन होए। लेकिन हमारी थी जो देखा थी, हमरे मन निरीह आदिवासी मन सरकार के जो योजना मन के हमरे मन इम्प्लीमेंट करे के लेकिन सोबेला रहिला, संविधान के मानिला। लेकिन जे मन संविधान के प्रोटेक्शन देख चाहिए, हमार हमरे मन के प्रोटेक्शन देख चाहिए, हमारे अग्रगति लेकिन काम करे के, वो मन के नहीं करत। चाहे डालमिया भारत हो कि जो भारत हो, कंपनी बने के लगिन बहुत सारा अनुकंपा जे के कहे ना कि बहुत सारा उनके दिलदारी दिखाए ना, लेकिन हमारे जो आदिवासी मन हमार हक के बारे में गोठियाइला, हमरे मन के अनदेखा करे। जिसन सोब हमरे मन जानिल कि जे भी प्रोजेक्ट हुई, सरकारी प्रोजेक्ट होले 70%, अब बेसरकारी प्रोजेक्ट जैसे नहीं हुआ थे भले कम से कम 80% गांव में ग्राम सभा हुई, ग्राम सभा में जे फॉर्म में सिग्नेचर करवाए, उकर पीछे जे प्रोसेस हुई थे। तो शुरू से आई थी हमारे इसमें गुठिया के लिए सिर्फ एक ही चीज कहा था कि हाईकोर्ट में डिसीजन दे। हाईकोर्ट में डिसीजन में कोई कहो नहीं गई है कि इनके जमीन के दरमन खोदबा कि डॉक्यूमेंट का हस्तांतरण करबा कि पोजीशन लगवा, कोनो बेटा नहीं कही है। तीन ठो चीज होएला: स्टेटस को मेंटेन करे, निहल हमार के प्रोटेक्शन दे की काम बंद करा, तीसरा जमीन के खोदवा। सिर्फ डिसीजन देला कि रावरेमन जे पिटिशन दे है, वो हमरे मन एग्री नहीं करत, यह तो कहला। और अगर डिसएग्री करत है और सुप्रीम कोर्ट जाबा। हमारे इठिन विभोल भाई और जितना भी पार्टी है, सब सुप्रीम कोर्ट जाए। उकर माने ये होला कि हाई कोर्ट के जे डिसीजन फाइनल नाके, फाइनल नहीं लगे, तो उके अगर फाइनल नाके और उकर पीछे मन जे कहा था कि high court decision देला, टोटल गलत करत है। हमरे में दुई तीन ठो अलग अलग मुद्दा है। एक तो कहन प्रोसीजरल गैप, प्रणाली में जो होला। प्रोसीजरल गैप का है, ग्राम सभा होए चाहिए, आप रावरेवाल के like social impact assessment लगे गांव में आवे चाहिए, आलोचना करे चाहिए, वीडियो रिकॉर्डिंग होए चाहिए, रावरेवाल के भरोसा लगे चाहिए, फिर से ग्राम सभा, तीन बार ग्राम सभा हुई चाहिए। लेकिन हमारे दिन एक बार भी ग्राम सभा नहीं हुई है। पब्लिक हियरिंग पर एनवायरमेंटल क्लियरेंस ये तीन बार ये कर ली और उनका पीछे जाके भागलपुर में जो पास वाला कर है, वो भी गवर्नमेंट। वह भी आया है प्रोसीजर में कि अनकट वीडियो रिकॉर्डिंग, मतलब वीडियो रिकॉर्डिंग बिना काट के करना, वो कोर्ट में जमा हुई। आर्गुमेंट जे लिख के दबाई कि कहबे ओकर रिकॉर्डिंग हुई, कोनो तो नहीं होला। ओकर पीछे प्रोसीजर, प्रोसीजर, प्रोसीजर करके जाते हैं, मतलब प्रोसीजरल लैप्स होला। इंडिविजुअल का नुकसान कहीं है कि जेकर जेनोलॉजी करे चाहिए, जेकरा सिग्नेचर करे चाहिए, वो चीज नहीं कहीं है। कॉम्पनसेशन देली कहले, कॉम्पनसेशन भी नहीं नहीं। कॉम्पनसेशन कितना होय चाहिए, ओकर लाइन ग्राम सभा होय चाहिए, मीटिंग होय चाहिए। और ओकर संगे संगे जेकरा हमर रेगुलेशन 2 में है कि जमीन के बदले जमीन, खाली कॉम्पनसेशन नहीं, नौकरी खाली, बाकी चीज भी करबे, ओकर संगे संगे घर भी देबे और जमीन के बदले जमीन प्रोविजन है। पैसा तो नहीं दी है, जमीन के बदले जमीन नहीं। मतलब कि हमारा जो प्रोसीजर है चाहिए, टोटल प्रोसीजरल लैप्स आहे। इंडिविजुअल के भी ठकले, प्रोसीजरल लैप्स के भी ठकले। और एखन कहा है कि लीज के माध्यम से हमने लेगा, एक लीज से दूसरा लीज के दूसरा ट्रांसफर नहीं होएला। अगर कहिया अगर दे रहे हैं बीएसएल के, अरे बीएसएल के लीज के डालमिया भारत के लेगे के प्रोविजन रखे, देश के कानून नहीं रखे। हमार उठिन का कह रहे थे कि वो लीज जे बेरा 2010 में खत्म हुआ थे, इमन 2009 में एप्लीकेशन लीज टू लीज transfer करा, वो इलीगल है। फिर से आदमी मन के जमीन टोटल जितना भी लेके है, उनके वापस करेंगे, जितना कोई है उनके भी वापस करेंगे रहे। लैंड सीलिंग के एक पीछे जाके फिर ग्राम सभा हुई रहा तक, अगर समता जजमेंट एक हुआ है, 1997 में हुई रहे। समता जजमेंट में कही रहे कि आदिवासी जमीन के दूसरा के लोग, मैंने दूसरा आदिवासी के देख नाखे, अनटिल एंड अनलेस एकदम देश लागिन कोनो युद्धकालीन परिस्थिति होला कि नेशनल हाईवे के प्रोजेक्ट ला ओसन कुछ चीज लेके उमे खाली लेके। ये तो नेशनल हाईवे के प्रोजेक्ट, रेलवे के प्रोजेक्ट नाखे, युद्ध नहीं हुआ थे कि एयरपोर्ट बनावे, तो का कर लेगा कंपनी के? ऐसे अनुकंपा ले कानून में नाखे। टोटल प्रोसीजरल कानूनन और संविधान के भी जितना लेस बन मैं कही है। अब जे बेरा हमरे मान एखन खाली कलेक्टर एक कुछ चीज लिखे हमके देखात रहे कि एलएआर 13 जोन थी रहे। एखन 2013 में कानून है कि हमारे कैसे जमीन है, एलएआर 13 जोन थी लागू हुआ है, रेगुलेशन 2 1956 लागू नहीं हुई। मजाक करे के लिए कोई पूछे का कर। रेगुलेशन 2 जो है, मिनिमम 2 एकड़ हमार जमीन है, मिनिमम 5 एकड़ अगर नाके हमने जमीन के केहो लेके नहीं सकता है, आदिवासी तो मिले नहीं। और बी में लिखा है कि जे जमीन अगर भूमिहीन हुआ है, उनके मिनिमम 5 एकड़ जमीन सरकार जुगाई दी। इसे तो पालन नहीं करते। तो ये कहा था कि आदिवासी जगह में ऐसे नहीं हुई, लेकिन एक ठो कॉन्स्टिट्यूशनल प्रोविजन है और एक पार्लियामेंट्री प्रोविजन है। एलएआर 13 हमारा पार्लियामेंट्री प्रोविजन है, कॉन्स्टिट्यूशनल प्रोविजन एक से ऊपर है चाहिए। लेकिन उल्टा कलेक्टर कहते हैं कि हमारे जगह एलएआर 13 लगला, रेगुलेशन 2 लगे। लेकिन ग्राम सभा के मान्यता नाखे। शेड्यूल फिफ्थ में लिखा है कि बिना ग्राम सभा को कोनो नहीं करवा। मतलब कॉन्स्टिट्यूशन, हम संविधान से भी बकरा इमन जैन दिले। तो मैं के कहलो कि हमारी टीम कहली कि देखबा, ऑफिसर मन भी सस्पेंड हुए ना। का कर सस्पेंड? मतलब ऑफिसर लिख देला, मतलब फाइनल नाखे। कोर्ट लिखला फाइनल ना लगे। अगर हाई कोर्ट के ऊपर सुप्रीम कोर्ट है, सुप्रीम कोर्ट अगर कहीं उनका किसी भी अपील है और ऑफिसर लिख देले फाइनल है के जे कहा थे, छोटा मोटा कोर्ट लेके वो फाइनल ना लगे। का करके ऑफिसर मन भी पैसा खाए के सस्पेंड हुए ना, गवर्नमेंट सो गया ना हुआ। तो डिसीजन जो हमारे अगेंस्ट में लिखे, ओके हमरे मन एग्री नहीं करत। और आज हमरे मन उम्मीद करीला कि जे हाई कोर्ट के डिसीजन लगी कहा है, कॉन्स्टिट्यूशन के सम्मान के लिए इधर काम बंद करे का है और जैसे रहा उसे करे कर देवे का है। और हमरे जे 20 तारीख से जे धान बिके करे, हमारे को धान बिक्री करे के लगी हमारे चासी मन बिजी हो गए और अब लेकिन हमारे आदमी मन बिजी हो गए, उके डिस्टर्ब ना करो और इतने लॉ एंड ऑर्डर के सिचुएशन क्रिएट ना करो। हमने मन उम्मीद करा थी उमन संविधान के और हमर जे हमर हक है उके दिलावे और हमारे भावना के समझ में और जितना भी प्रोसीजरल ले पर गलती के है कि इंडिविजुअल गलती का, प्रोसीजरल गलती का कि संविधान के निभाने गलती के मन सुधरा में और सुधरा है कि हमार जितना भी खाली लाजी बना नहीं कि बरका नहीं कि बाकी जगह नहीं, टोटल आदिवासी जगह में जितना भी अन्याय करत है, जे भी आए, उमन के हमारे हमें मन के हक दबाई। हमरे उम्मीद करीला, हमारे मन उमन के आंसर के हमरे मन आशा करा थी कि हमारे फेवर में दबाए और हमारे मन के जितना जल्दी हो सके हमारे परब लगी तैयारी भी करब और बाकी चीज लगी तैयारी करब। फिर से राहुल को मैं बहुत बहुत धन्यवाद देव कि राहुल एकता की देखा ली और आगे दाड़े में भी जितना बैठे, पूरा सब दल के आदमी बैठे और सब एकता देखा ली। जितना रिप्रेजेंटेटिव यहाँ है, सब अगर हमारे मन एक मुद्दा लगी, आदिवासी हक लगी अगर लड़ा और हर ये लेवल में जैसे। इतने रावरेमान ये कर लिए रावरेमान कर हक है जे मन रिप्रेजेंटेटिव है के सरपंच समिति में जे मन कर हक है के दायरा है के उन्हें लिख के देवे। बीडीओ के जे मन जाए, बीडीओ के लिख के देवे। कलेक्टर के जे मन जाए सकते उमन करवाए। आरके एक आरटीआई में लिखवाए, कलेक्टर के रिप्रेजेंटेटिव देवे। हमारे जैसे हक है विधानसभा में कहे, विधानसभा में हमरे कहा और घेराव, प्रदर्शन और जितना भी चीज है, हमारे जो कॉन्स्टिट्यूशनल राइट दे है, उन्हें हमारे चीज के हमेशा कहे के है और एक स्वर में कहे के है और हमेशा कहे के है। जब तक हमारे वहाँ के न्याय नहीं भेटा है, हमारे वहाँ एक रहा और एक सुर में कहा। और बाकी जितना भी हमारे वहाँ आज लगिन बैठी, फिर से शांतिपूर्वक हमारे मन जे धरना प्रदर्शन करती के रावरे मन आगे बढ़ाओ और उठिन ले हमारे मन आशा करती, उम्मीद करती पॉजिटिव रिजल्ट है। बहुत बहुत धन्यवाद।